बीड़ा वाली माई से भक्त कहता कि माई ए माई बाटे बड़ी गरजिए से बाटे बड़ी गरजिए से अरजी लगावे बाटे बड़ी गरजिए से अरजी लगावे आवे मतारी तोहर बबुआ बोलावे बाटे बड़ी गरजिए से अरजी लगावे आवे मतारी तोहर बबुआ बोलावे छोटी रे मोटी निमिया गछिया भुइया रोते जा हे मैया हो भुइया रोते जाहि रे छोइया सातो महिनिया जाहि रे छोइया सातो महिनिया खेले जुआ मैया हो खेले जुआ किया जिला पंचायत प्रत्याशी संजय यादव जी ग्राम पोस्ट पुरास जिला बलिया भाई हमरा गौरव कुमार सिंह जी आशीर्वाद दिले बनी और संगीत प्रेमी कलाकार भी हैं हमारे गार्जियन भी हैं ओम प्रकाश बाबा की ओर से आशीर्वाद मिलल बार बार प्रणाम करो भक्त कहता कि माई ये हमार सौभाग्य कहल जाई कि हमरा कितना लोग माने वाला बा न तो हमरा भी कुछ नहीं थे छूटल किनार तले टूटल पतवार हो कनिजा खेवैया नैया परल मझधार हो छूटल किनार तले टूटल पतवार हो कनिजा खेवैया नैया पर मझधार हो अरे कैसे के पास जाई एगो हम माला पहनाई अपना जी चचा के अरे तो हमारे समाज के भी शान बानी पूरे बाकी बलिया के आन बान शान बानी और खातिर खड़ा अगर बेटा ना रही तो फिर के रही हमारा जी चचा की ओर से रह कुछ ले ले तो तब माला पहनाई कैसे के पार जाई कैसे के पार जाई पवरे नया रे आवे मतारी तोहर बबुआ बोलावे अरे कैसे के पार जाई पवरे नया आवे मतारी तोहर बबुआ ए जी सर ए सर मलू यादव जी की ओर से रामपुर से आशीर्वाद दिले बनी जय हो माई संजय जी के फूफा जी बहुत बहुत कमे समय में भी चल जाएगी जय हो फूफा आशीर्वाद मिलल हमारा जी चचा के पद प्रतिष्ठा बनो रहो एगुएंद्र नाथ ITI पूरे बाकी बलिया में ना बिहारों में बन जाओ झारखंडों में बन जाओ कि हमनी के
सीना चौड़ा रहे। सही बात सही बात। हौ मालकिन तू ही स्वर्गम साज के चहबू त राख लेबू गोलुआ के लाज के। हौ मालकिन तू ही स्वर्गम साज के चहबू त राख लेबू गोलुआ के लाज के। इतना आशीर्वाद बुझा कि सुमंत पांडे जी की ओर से आइल बका हाँ जी प्रधान जी की ओर से बार बार प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा बा। जय हो हमारा अमरनाथ पांडे जी उर्फ छोटू बाबा बैठल बनी हाँ जी और उरा बैठनी है तो हमारे मनोबल ऊंच हो गइल सही बात काला टीका कि सोनू संग दिल संगे अरे सिरवा झुकावे एमे तो ओरिजिनल चौगुन चाहे लगा कि ना ना 12 बजे के बाद मारल जाए सही बात सही क्या बाबा कि सोनू संग दिल संगे सिरवा झुकावे अरे आवए मतारी तोहार अरे बबुआ बोला सोनू संग दिल संगे सिरवा झुकावे आवए मतारी